पंहिंजो टी करे त जेके पंज चमत्कार आहिनि साईं जिनि जा उहे पाण खे हिननि ॿिन्ही द्वारा पेश कनि था साईं चांदन में हुननि जा पप्पा हुआ उहे हूंदा हुआ सदाई हूंदा उन्हनि सां घुमण वेंदा सुबुह जो उन्हनि सां वेहंदा सत्संग कंदा हुआ उन्हनि जा हींअर बाटवा जो हिकु करोड़ जो लीलाशाह आसन ठहे पियो थो सत्संग कथा कंदा आहिनि आर्तवारु ॾींहुं ॿ दफ़ा कथा कंदा आहिनि ऐं बाक़ी रोज़ु कथा कंदा आहिनि स्वामी लीलाशाह हिननि खे आदेश ॾिनो कथा करण जो हाणे हिननि जे वाता पाण थोरा चमत्कार हिननि जे वाता में ॿुधूं पहिरीं हिकु दफ़ो वरी जेका रोल आहियूं स्वामी लीलाशाह जा त फोटोग्राफी चालू रखिजो